देखी एक कोरोना महामारी में एगो माई अपना बेटा के दूध ना पियावता। बेटा तरफ तरफ के मरता, एक तरफ ममता और दूसरा तरफ महामारी सता रहल बा। आई एक गाना के माध्यम से सुनी जा। माई के दूध अमृत भइल बचान, आके कोरोना कैसन मचैले बकान। माई के दूध अब तो भइल बचान, आके कोरोना कैसन मचैले बकान। कहाँ पानी का लोग के का, कहाँ पानी का लोग के का। दुनिया के हाल का बा देखी महाकाल, दुनिया के हाल का बा देखी महाकाल। अपने ही खून बुन रहता बेअलगा, भइल बाबे दुश्मन समा। चिल्लाती पिया पजरा न जाता, पति के निकलता परा। अद किसी आधा लोग मर जाए ऐसे, होता बुखार कोरोना दिल में सबके पैसे। कहाँ पानी का लोग के का, पानी का लोग के का। दुनिया के हाल का बा देखी महाकाल, दुनिया के हाल का बा देखी महाकाल। दुनिया के हाल का बा देखी महाकाल। एक बेर उलीट देती धरती के रउआ, हुक तक के हुक के न होई। हाँ हाँ बेटा अपना माई खातिर, माई अपना बेटा खातिर, केहू केहू खातिर न रोई। राइटर जज सबद कहे अजय बिहारी, सुनली नयर जी हमर रोगी महामारी। कहाँ पानी का लोग के का, कहाँ पानी का लोग के का। दुनिया के हाल का बा देखी महाकाल, दुनिया के हाल का बा देखी महाकाल। माई के दूध अब तो भइल बचान, आके कोरोना कैसन मचैले बकान।